वाली हिन सिंध ते का अहिड़ी वराण वरे जो सुख्या डुबरा पाण में भाकुर विझूं भरे ही कायम रहे क़यामत ताईं मोहब्बत कॾ न मरे पंजल थियूं न परे जेसीं जेरा आहियूं जान में। खुश रूह थी आज थे कर कर आवन टोलनिया में तना तू घोलनिया के कालिया के कमलिया के मुर्कन उते मोलनिया में तना तू घोलनिया आके हमल साईं सुए बाग सजणदा जिते तोते बोल घोलनिया में तना तू घोलनिया मुझो छलड़ो पानी में भेनर मुझो छलड़ो पानी में तेरी प्यो खूह में एड़ी खूह जे नार में नरजी निसर मेड़ी लोडने माथी लुड्योड़ी पावली अला मुझे मारो न मुकिया पधार मंझा पावली पावली रे अला मुझे मारो न मुकिया पधार मंझा पावली असी लुलुर पेरू पटे रोज खाऊं सुगदासी असां लाइ आहे किरंग साऊं कॾहिं लप लसीअ ते गुज़ारो कंदा हूं लटा सादा सीधा करे पट पायूं नकी सोन ते सीन पूरा मटा सोहणा माण्हू प्यारा माण्हू ॿिया बि हज़ार सिंधी माण्हू पधरा लखन में सोहणा माण्हू प्यारा माण्हू ॿिया बि हज़ार सिंधी माण्हू पधरा लखन में सोहणा माण्हू प्यारा माण्हू लोड़ मंझा लुड़ंदी अची हो तारन मां तरंदी अची सिंधी अबाणी बोली मिठड़ी अबाणी बोली सिंधी अबाणी बोली मिठड़ी अबाणी बोली लौंग फोटा थाली में आऊं खयो पई अचां लौंग फोटा थाली में आऊं खयो पई अचां लाडल मुंहिंजे अॻ में आऊं नचंदी अचां सुहिणल मुंहिंजे अॻ में आऊं नचंदी अचां जिए मुंहिंजी सिंध मां त घोरिया पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणे वतन तां हथी गुल मेहंदी पीरे गुल मेहंदी हथी गुल मेहंदी पीरे गुल मेहंदी हाय लाली लबन ते लायोड़ी मुंहिंजो कारूं झरली कांगुल में मुंहिंजी अंगण बारो छो आयोड़ी लुडे पियो अंबन जे बागन मंझ लुडे पियो लीमन जी लामुन मंझ लॻो वञे जो ओ राणा तुझे लॻो वञे जो हथी गुल मेहंदी पीरे गुल मेहंदी लॻो वञे जो ओ राणा तुझे लॻो वञे जो सदा शहर सिंध जे निज़ारनि ते लिखबो मेहराण जे मौजुनि किनारनि ते लिखबो पटके अजरक टोपीअ वारनि ते लिखबो हारनि मज़दूरनि मोचारनि ते लिखबो होशू हेमू दोदे पारनि ते लिखबो मुंहनि जे दड़े जे आसारनि ते लिखबो जंहिंजो प्यारा सिंध सां तन प्यारनि ते लिखबो ओ दीदार देस वारनि दुलारनि ते लिखबो दीदार देस वारनि दुलारनि ते लिखबो सिंध मुंहुं जी अमां सूह तो ही जिया मथा छा लिखी छा लिखा छा